कैबिनेट के पहली बैठका म प्रधानमंत्री आवास योजना अउ किसान मन के बोनस योजना ल दे गिस मंजूरी। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के काली शपथ ग्रहण होए के बाद आज राज्य मंत्रिमंडल के पहली बैठक में महतारी वंदन योजना अउ किसान मन ला जौन बोनस के वादा करे गिस हे, ओखर ऊपर फैसला करे गिस। राज्य मंत्रिमंडल के डहार ले बताए गे हे कि अब जल्द ही प्रदेश के हर विवाहित महिला ला यदि नियम शर्त में वो पूरा करत हे, तो ओखर खाता में ए महीना के आखिरी तक के 1000 रुपया जमा कराए जाही। संगे संग पाछू 2 बछर के धान खरीदी के बदले में जौन बोनस बाकी रहिस हे, वो मंडी में पंजीकृत हर किसान ला बोनस ओकर खाता में जमा कराए जाही। अइसे प्रधानमंत्री आवास योजना के हितग्राही मन ला 18 लाख मकान बना के आवंटन करना हे। एखर बर बजट के स्वीकृति कराए के बाद जल्द ही आवास आवंटन के प्रक्रिया ला शुरू करे जाही। ये तीनों बड़े फैसला भाजपा ह अपन चुनावी घोषणा पत्र में शामिल करे रहिस हे। इही पाय के राज्य मंत्रिमंडल के पहली बैठक म ये तीनों बड़े योजना ऊपर आज निर्णय करे गिस। मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि मोदी की गारंटी या संकल्प पत्र में जतका भी वादा करे गे हे, ओखर पर जल्दी से जल्दी अगला कैबिनेट के बैठक में भी कदम उठाए जाही अउ ओखर बर पैसा के व्यवस्था भी करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।